आए भैया, हम गायिका दीपांजलि यादव सबसे पहले तरह सबके प्रणाम करतनी और ये गीत के माध्यम से यह दर्शावतनी कि आज के युग में इंसान के कोनो मोल नहीं खे, खाली रुपया के मोल बा, धन दौलत के मोल बा। रुपया खातिर लोग का से का कर देता। यही से अपना में एकता बना के रखी, परिवार से बढ़ के कोनो चीज नहीं खे। आइए गीत के सुनी जाए। पहले के जमाना नइखे, सबके बाटे काम से मतलब, जब ले